रानीपुर रिपोर्टर मदद अली सोलंकी गंबड़ लग सदर जी भिटियूं 20 ॾींहनि वारी क्रिकेट टूर्नामेंट पंहिंजे पुॼाणीअ ते पहुती। रिपोर्ट मूजिब सदर जी भिटियूं नौजवान पारां क्रिकेट टूर्नामेंट कराई वई, जंहिंमें अॼु फाइनल मैच जी आख़िरी ॾींहं ते सेमीफाइनल ऐं फाइनल में ईंदड़ टीम जो पाण में ज़बरदस्त मुक़ाबलो थी गुज़रियो। क्रिकेट टूर्नामेंट में महिमान ख़ास तौर अल मुस्तफ़ा सोशल वेलफेयर एसोसिएशन कन्वेनर ऑर्गेनाइजिंग कमेटी समाजी अगवान जमील अहमद जोखियो, दरगाह शहीद बादशाह जी गादी नशीन नाज़िम हुसैन कलोड़ो, SHO ARUC मीर हसन बिल्लू साहब, एड सदर जी भिटियूं जो UC चेयरमैन मंजूर कलोड़ो, वाइस चेयरमैन बहलूल उॾियण, डॉक्टर मोहम्मद बख्श जोखियो ऐं ॿियनि पिणु शिरकत कई। जॾहिं त खटींदड़ रांदीगरनि खे इनाम ॾियण वारी तक़रीब में समाजी अगवान जमील अहमद जोखियो विनर टीम खे 10,000 हौसला अफ़ज़ाई लाइ ॾिना। मंजूर हुसैन कलोड़े चेयरमैन पारां 3,000 रिनर टीम खे एज़ाज़ तौरु ॾिना ऐं विनर टीम ऐं रिनर टीम में कप पिणु विराया विया। उन्हीअ मौक़े ते समाजी अगवान जमील अहमद जोखियो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त अॻिते जे लाइ हर महीने क्रिकेट टूर्नामेंट प्रोग्राम थियणु घुरिजनि, जंहिंसां नौजवान नस्ल ॿियनि बुराइनि खां बची सघनि ऐं जिते रांदियुनि जा ग्राउंड आबाद हूंदा आहिनि उते अस्पतालूं वीरान हूंदियूं आहिनि। असीं सभु नौजवाननि जा बाज़ू बणिजंदासीं ऐं हर सहूलियत ॾियण लाइ कोशिशूं वठंदासीं। मुस्तक़िल रांदियुनि लाइ ग्राउंड तरतीब ॾियण जे लाइ कोशिशान आहियूं।